छत्तीसगढ़ महतारी के स्थापना के महापरब मनावत हन। अउ आप देखव, छत्तीसगढ़ के विभिन्न चिन्हारी, लोक परंपरा, लोक पहिरावा, लोक तिहार के झांकी इहाँ आप सब ला देखे बर मिलत हे। भैया, आने वाला चुनाव में छत्तीसगढ़िया क्रांति सेना समर्थित 90 विधानसभा सीट में प्रत्याशी उतारने वाला है, का लगथे ये वोट में तब्दील होही? बिल्कुल, जब मनखे एक आह्वान में छत्तीसगढ़ महतारी के माटी, मनखे अउ मूल के चिन्हारी ल लेके जब वो रस्ता में आ सकथे, तो वो मतदान करे बर घलो तैयार बइठे हे। वो तो कहते हे, छत्तीसगढ़िया जनता कहते हे कि ओला ऑप्शन दव आप, ओला दव, विकल्प दव, त ये विकल्प छत्तीसगढ़िया क्रांति सेना देवत हे। अउ मैं आह्वान करत हंव आम सब्बो छत्तीसगढ़िया ले, ये विकल्प के भरपूर फायदा उठावय अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थित प्रत्याशी मन ल चुन के संसद म भेजय, विधानसभा म भेजय। अउ आप देखहू, छत्तीसगढ़ के बात छत्तीसगढ़िया मन के साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। आम छत्तीसगढ़िया मन के, गरीब, मजदूर, महतारी, बहिनी मन के अधिकार के रक्षा करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना तत्पर हे। अब तक के आप मन के छत्तीसगढ़ के जो है कौन कितने जिला में जो है संगठन तैयार हो चुके हैं? हमर संगठन ह लगभग सब्बो जिला में तैयार हे अउ छत्तीसगढ़िया मन के अंतस ले स्वमेव से छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़े बर गांव-गांव ले अभी फोन आवत हे, जगह-जगह हमर बैठकी चलत हे, पंचायत स्तर